कलुगा, आए ते के भागे आए ते? हम तो जिते से आए ते सो आए ते, तुम बताओ तुम आए ते के भागे आए ते? ध्यान नहीं है। अच्छा। वाह रे मौसिया। काय? बोलो। तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे। क्या बात है। हमें नहीं बनाना कलुगा को दीवाना। ए दीवाना, मंच पे आओ। हट। तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे। जा बात तो सुनो तो, पागल हो गए। एक बात जरूर है, जिते जिते तुम हमारे संग जो हम नजर से बचे रहे। जो बताओ। का बताओ? ठीक है, इतना अच्छा मजा रहा तो, हाँ। का कह रहे हैं? भाई तो कह रहा, कोई नजर नहीं लगा। कोई टठूला की जरूरत नहीं है। हाँ। बस पीछे बंधे रहियो तुम तो। तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे माहिया। तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे माहिया। तेरे, तेरे प्यार में तू भी मैं भी, तू भी मैं, तू भी मैं भी, तू भी मैं। लेकिन सुनो कि जो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी बैया। तेजपाल। हाँ, बोलो। कि जो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी बैया, मैं सबसे बोल दूंगी। बोल दो। तुमको सबसे और हम का करें? कि जब रात मा कोई ना जागे अइयो सैया। तेजपाल। हाँ। मैं खिड़की खोल दूंगी। लेकिन बोलो। राजा जी। बोलो। जो बीच बजरिया तूने मोरी पकड़ी डारी। उन्होंने बोली को एक बात कह रहे कर कुआली को। काय पूरब? थाने हो जाओ तो लेके दे। थाना पे दाओ। इधर तो। बेने भी आई जीजा तुम्हारी गत हो जे। ना ध्यान रख। इतने तो काय? जो बीच बजरिया तूने मोरी पकड़ी डारी। समर के बोल। ए भागी जी। ए भागी जी। ए भागे जी। सुनो तो। एक बार। लगन 11 रुपया की राशि हमारे सुरेंद्र जी बाजाने जी दे रहे। बहुत बहुत धन्यवाद है। लेकिन जी जो नच रही, हाँ। नच रहे होए चाहे नच रही होए। इतना ही नायक भगे आओ तुम। तुम एकांत में नच रही, देखो। ओ बिन्ना। नायक हो जाओ। नहीं, नहीं, तुम्हें कोई नहीं पकड़े थे, आ जाओ। लेकिन सुनो गाए। हाँ। एक कमरिया गोरी की, एक कमरिया, एक कमरिया, हो कमरिया, एक कमरिया, हो कमरिया। वाह रे वाह कमरिया। एक कमरिया गोरी की लप लप सुनर हो, एक कमरिया गोरी की लप लप सुनर हो। और 31 रुपया की राशि शिशपाल सेठ जी और राहुल भैया दोनों मिलके दे रहे हैं। एक दना की बात सुनो भैया। बोलो। हमारे राजा जी बढ़िया एक पोखरिया में नहावे गए। कहाँ? तालाब में, तालाब में। तालाब। हाँ, बंदा। हमारे तो बंदा है तालाब। नहीं, तुम्हारे तो पोखरिया ज्यादा है। हमारे तो नहीं है। हमें लगा तुम वही में नहा नहा के करिया पर गए। शुद्ध के तर जाओ तुम। तुम तो शुद्ध की बात कर रहे हो। काय? का भाव? कि सपरत में चिपक गई गोंच। ए, तुम्हें छुटा नहीं पाई, हमसे तो कहते नमक धर देते। हमारे सेठ जी कह रहे मछली पालन में गए। तेजपाल, हाँ। जब तुम्हें गोंच चुकी थी, तुम हमसे कहते सही में हम इतनो नमक धर देती, बहुत ही रह जाती। अरे सपरत में चिपक गई गोंच, जा बिन्नू खां, सपरत में चिपक गई गोंच, जा बिन्नू खां। अच्छा, हमें चिपक गई थी। तो मैं? सांसी गई थी। सही में अल्लाह कसम। कौन सी कसम? इतने ना चले है, बस ठीक है। आओ, लेकिन सुनो गाए। हाँ। ए नचनारी, ए नचनारी। अब जाने नचनारी है कि नचनारी है, हमें जो नहीं है पता। ए नचनारी। सबाई खां प्यारी लगे नचनारी, नचनारी सबाई खां प्यारी लगे नचनारी। काहे रानू? के नचनारी, के नचनारी हमें बड़ी प्यारी लगे नचनारी। क्या बात है? ऊसे प्यारी। अच्छा। ए ऊसे प्यारी, ऊसे प्यारी हमें गवनारी लगे नचनारी। नचनारी हमें बड़ी प्यारी लगे नचनारी। देखो, ये बजनइया डोला। एक बार। हाँ, बोलो, बोलो। कलुगा। ए बजनइया डोला, बजनइया डोला, कलुगा पसीना में डूब रहे। बजनइया डोला, कलुगा पसीना में डूब रहे। काहे? बोलो। कि कारे से बिधो ना तुम गोरी, कारे से। ईसा का बिधे? रामदई तो खराब है, चीत ही खे। हाँ। कारे से बिधो ना तुम राजा, कारे से, कारे से बिधो ना तुम राजा, कारे से। लेकिन सुनो तो। हाँ। मैं तो जानत ती को पड़ गया। कर क्या? इतनो अच्छो जानत ती कि जो लड़का अच्छो हुई गयो। हाँ। नहीं, नहीं, बेसो। क्या बताओ? मैं तो जानत ती जो बताओ। पड़ गया। जा में कछु कमी है, देखो तो। मैं कमी। बढ़िया, 6 फुट को। मैं तो जानत ती को पड़ गया, जो बिध गओ कर गया। बारे कलुगा। हम जाए के अगर जो रात में हमें देख गओ, इके दांत ही दांत चमके तो हम तो जाने किते पतो ना पड़े। मैं तो जानत ती को पड़ गया, जो बिध गओ कर गया। मैं तो जानत ती को पड़ गया। कई में कलुगा के पकड़े है कोनिया। कई में कलुगा ते तकले है कोनिया, ये कई में कलुगा ते तकले है कोनिया। ओ गाँव भर में, ये गाँव भर में कलुगा, एक कलुगा है, तो देख ले। ये गाँव भर में प्यारी बाजे मोरी हारमोनिया, गाँव भर में प्यारी बाजे मोरी हारमोनिया। काय? अरे किते किते बज गई है तोरी हारमोनिया। काय? बोलो। काय सेठ जी, तुम्हारे तो बजी इनकी हारमोनिया के नहीं बजी? हैं? अरे। इनके तो प्रेम जो बजी। के किते किते बज गई है तोरी हारमोनिया। और सही सही बता दो। का? ए! का पूछे? अरे सही सही बता दो किते। अरे सही सही बता दो किते औंधी है धोनी। सही सही बता दो किते औंधी है धोनी। हे भगवान। राजा। बोलो। जिधर देखता हूँ तू ही आती नजर है। क्या बात है। लेकिन अच्छी बात लगे तो दोनों हाथ करके तालियां बजाना है, ठीक है? हाँ, जिधर देखता हूँ तू ही आती नजर है। जय हो। लेकिन तालियां बजाना है। तो माई बाई को खेत हमें, हमारी बाई को खेत। जिधर देखता हूँ तू ही आती नजर है। तो माई बाई को खेत हमें, दादा को बखल है, तो माई भाई को खेत हम दादा को। लेकिन राजा जी, सुनाओ जी। तो माई बाई को खेत हमें, तो हाड़ कछु। दादा को बखल है। और तो माई बाई के खेत में हमें दादा को। का दादा, जे दादा हैं कि तो माई बाई के खेत में हमें दादा को बैला चरत बेफिकर है। और सांसी बता दो राजा। ए, आपके इसे देखो, दोनों हल्ला करके, हल्ला करके तालियां बजाना। सांसी बता दो के बेर। भैया जो सीटी ना मार। हेलो। सांसी बता दो के बेर खुल गई शटर है। सांसी बता दो के बेर खुल गई शटर। एक बार। हाँ। जा तो इसे पूछो। हाँ। फरमाइश आई। हाँ। अगर तुम होश किया। हाँ। और अगर तुम हो शौकिया, डबल सिम खोलो नोकिया, 8 GB card रहो बदमाश है। अगर तुम हो शौकिया, डबल सिम खोलो नोकिया, 8 GB card रहो बदमाश है। सुनो, हमारी तो सुनो। हमारी सुनो। नहीं, नहीं, बात बिल्कुल नहीं। बात सुनो। हमारी सुनो। कि जे बिन्नू बड़ी शौकनू। ए, तुमने हमारी शटर खुलवाई दी, लेकिन अपनी सुन के जाओ। बोलो। तो जे चाहे मेरे खुली हुई, तो मैं का कर ले, लेकिन सुनो काय? बाद में बोलो। कि बेन की मैं ताई की मैं डारत फिरत, सिम की बात कर रहे हैं हम कुल। हाँ, हाँ। कि बेन की मैं ताई की मैं डारत फिरत, सोई केहू के नंबर से काढ़त फिरत। बेन की मैं ताई की मैं डारत फिरत, सोई केहू के नंबर से काढ़त फिरत। वो दूसरन के चार्ज से चार्ज करत, ये दूसरन के चार्ज से चार्ज करत, तो पूरे मोहल्ला में बांटत फिरत। जो बताओ, तो हमारे चार्ज से तुमने करो चार्ज? हमने तो नहीं करी, लेकिन तुम्हारे मोबाइल की बात कर रहे हैं। अच्छा। अगर तुम हो शौकिया, डबल सिम खोलो नोकिया, 8 GB card. लेकिन सुनाओ। जे बिन्नू बड़ी शौकनू। बिल्कुल। रामदेव, गलत आदमी समझने हम उत्तर दे हैं, लेकिन मजा आए तो तालियां बजाइए, बाद में उत्तर देखे जे। कि जे बिन्नू, कि जे जे बिन्नू बड़ी शौकीनू, सो नेचे लगी लौकीनू। अच्छा। इन्हें तो देखे ले। नहीं, गलत नहीं समझने अपन है। पहले मोबाइल चलत ते छोटे से, पहले एक बार बने लग जाओ तो पीछे मिलर मिलर फोन आउत तो सो जल जाए। हाँ, तो अबे भी जलत सो। बाकी बात कर रहे, गलत नहीं समझने अपन। हैं? जे बिन्नू बड़ी शौकीनू, अच्छा। सो नेचे लगी लौकीनू, लरका फंसा रही रात रात में। दुकान तो खुली गई थी, काय? सही बता। लोण के महीना में तो बहुत जो आग लगे। अरे हमसे नगद ले ले 100 को। ई आशा में नहीं रह गयो। ए, ए, कोई देख ले, धर ले तनक जी। देख ले, देख ले, कोई देख ले। कि हमसे नगद ले ले 100 को, ए 100 को। धर ले भज्जा बे, देख ले कोनो। का भाई जाओ? कि हमसे नगद ले ले 100 को। अच्छा। ये 100 को। हाँ। कि हमसे नगद ले ले 200 को। धरे रहो, जेब में धर के घरे ले जाइए। लेकिन एक बेर, एक बेर। हाँ। सिर्फ कै बेर? एक बेर। अरे हमसे नगद ले ले 500 को। और बढ़ो। राम नहीं। तो हाओ। नहीं, नहीं, कलुआ पैसनवा है। और जे धर लो जे को देख ले। अरे हमसे नगद ले ले 100 को, अच्छा। ये 100 को, लेकिन हाँ। चूमा दे दे। जा लाग कौन लगबा? राम दे एक बेर। ऐसा न जाने लगे। तुम कह दो भैया का एक बेर। बिल्कुल नहीं। लेकिन सेठ जी पता है कितने दे रहे हैं? हाँ। सेठ जी कह रहे हैं, हमसे नगद ले ले 1000 को। चला ही नहीं रहा। ए, हमसे नगद ले ले 2000 को। वो तो चल रहा। सेठ जी पे का कर रहे हैं? 100 से कम में तो चले ही नहीं अब नहीं बचे सेठ जी ना। चल रही। सेठ जी, अब तुम्हारी बात आ गई तो हमसे नगद ले ले 100 को। काहे? बस तो यहाँ गया अपनी भी। आए, देख लो अब सेठ जी का तुम कमजोर समझ रहे हैं क्या? अच्छा। हाँ, रखा। कि हमसे नगद ले ले 100 को। अच्छा। ये 100 को। ए। लेकिन का? जब आई दें, लेकिन जब पैसा आ जाए। 101 रुपया हमारे शिशपाल सेठ जी की ओर से। एक बार जोरदार तालियां बजाओ भैया। अरे कौन कहता है कि इनके होंठ लाल हैं? ऐसा लगा जैसे तुम्हें तो क्या चाह रहा हो, कह रहा कौन कहता है? भलाई को तो जमाना नहीं है। कौन कहता है कि इनके होंठ लाल हैं? अरे नहीं, सही बात है। और फिर भी पपीता कैसे गाल हैं? कह रहे कौन कहता है इनके होंठ लाल है, खुद ही कह जा रहे हो, हैं? हमसे नगद ले ले 100 को। अच्छा। लेकिन हाँ। चूमो दे दे मोको। हमसे नगद ले ले 100 को, ए चूमो दे दे मोको। बिल्कुल, बिल्कुल दीदी, लेकिन सुनो, हाँ। तों पे बनत नहीं है नौ को। नौ को? और? 10 को बनौते हैं। 10 को तुमने अपने दो, तुम 500 से तुम 100 ही पे आ गए, वही लाख हो। हाँ। कि तों पे बनत नहीं है नौ को।